जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म बात करबो बिलासपुर जिला के। धार्मिक अउ ऐतिहासिक नगरी रतनपुर के बड़ी बाजार स्थित छत्तीसगढ़ के सबसे प्राचीन भगवान पंढरीनाथ के एकमात्र अइसे अनूठा मंदिर हे, जेन ह मराठी धर्म, संस्कृति अउ आस्था के प्रमुख केंद्र आय, जिहां महाराष्ट्र पंढरपुर के भक्ति परंपरा आज भी जारी हे। ये मंदिर के स्थापना कलचुरी शासनकाल संवत 1725 के लगभग 350 बछर पूर्व संत कांसीकर महाराज के द्वारा भिक्षाटन ले धन इकट्ठा करके करवाए गए रहिस। ये मंदिर के गर्भगृह म काला ग्रेनाइट पत्थर से बने हुए भगवान विट्ठल अउ देवी रुखमाई के कलात्मक, अनूठा अउ जीवंत प्रतिमा बड़ ही विलक्षण हे, जेमा भगवान विट्ठल ह अपन दूनों हाथ कमर म टिकाए हुए ईंटा म खड़े हे। चूंकि छत्तीसगढ़ म ये मंदिर हे, जेन ह आज सर्व समाज के आस्था के प्रमुख केंद्र बने हुए हे। ये मंदिर के मुख्य 80 वर्षीय मुख्य पुजारी बाबा महाराज के द्वारा संत कांसीकर महाराज के झोली, टोपी, तानपुरा अउ उंखर वेशभूषा म सज धज के भक्त मन के टोली के संग नगर भ्रमण करिस। ये दौरान पूरा रास्ता भर सर्व समाज के लोगन मन के द्वारा, भक्त के द्वारा संत कांसीकर के रूप म पुजारी बाबा महाराज के आरती उतार के आशीर्वाद लिहिन। ये दिंडी यात्रा म संत कांसीकर महाराज के रूप म सजे धजे महाराज के पीछू सैकड़ों भक्त मन भजन कीर्तन करत हुए नगर के विभिन्न मंदिर म जाके 4 महीना शयन के बाद भगवान ला जगाए गइस, जेला छत्तीसगढ़ म देवउठनी एकादशी के नाम ले घलोक जाने जाथे। ओखर बाद पुनः ये डिंडी यात्रा पंढरीनाथ मंदिर म वापस पहुंचिस, जिहां दही भात ला दोना म लेके नजर उतारे गइस। ये बरसों पुराना परंपरा के निर्वहन कर ये महोत्सव के पहला सोपान ला पूरा करे गइस। भ्रमण करते हुए फिर विट्ठल मंदिर में जाके विश्राम करती है। दिंडी का अर्थ होता है धार्मिक यात्रा। आज से हमारे सभी मांगलिक कार्य शुरू होते हैं और भगवान को जगाते हैं, भगवान को धन्यवाद ज्ञापित करते हैं कि भगवान, आपने चातुर्मास में हमारा ख्याल रखा। आज से हम सभी मांगलिक कार्य के लिए स्वतंत्र हैं। आज से शादी, बर ब्याह सब शुरू होंगे।